मंदर बदर में अवधि को मानव कोनी शायक रहो जिते पहिरीं जेको आहे जिस्मानी हवाले बनाने को थी वियो आहे। दुनिया हलचल जी बस्ती हिते माण्हू ईंदा वेंदा आहिनि। दुनिया हलचल जी बस्ती हिते माण्हू ईंदा वेंदा आहिनि। चार घड़ियूं महिमान रही पर लोग पधारे वेंदा आहिनि। चार घड़ियूं महिमान रही पर लोग पधारे वेंदा आहिनि। दुनिया हलचल जी बस्ती ओए माण्हू ईंदा वेंदा आहिनि। दुनिया हलचल जी बस्ती हिते माण्हू ईंदा वेंदा आहिनि। चार घड़ियूं महिमान रही पर लोग पधारे वेंदा आहिनि। ओ अक्सर माण्हू बाद मरण जे ओ याद न कंहिंखे ईंदा आहिनि। अक्सर माण्हू बाद मरण जे याद न कंहिंखे ईंदा आहिनि। के माण्हू तारीख़ुनि में नक्श उभारे ॾींदा आहिनि। के माण्हू तारीख़ुनि में नक्श उभारे ॾींदा आहिनि। दुनिया हलचल जी बस्ती हिते माण्हू ईंदा वेंदा आहिनि। चार घड़ियूं महिमान रही पर लोग पधारे वेंदा आहिनि। के माण्हू जीअंदे जीअंदे अक्सर माण्हू मौत जे डप खां ओ हर हर जीअंदा मरंदा आहिनि। अक्सर माण्हू मौत जे डप खां हर हर जीअंदा मरंदा आहिनि। के माण्हू जीअंदे जीअंदे मौत खे मारे वेंदा आहिनि। के माण्हू जीअंदे जीअंदे मौत खे मारे वेंदा आहिनि। दुनिया हलचल जी बस्ती हिते माण्हू ईंदा वेंदा आहिनि। चार घड़ियूं महिमान रही पर लोग पधारे वेंदा आहिनि। अक्सर माण्हू पाण जीअण लाइ ओ क़ौम खे मारे वेंदा आहिनि। अक्सर माण्हू पाण जीअण लाइ क़ौम खे मारे वेंदा आहिनि। के माण्हू मरंदे मरंदे क़ौम जीआरे वेंदा आहिनि। के माण्हू मरंदे मरंदे क़ौम जीआरे वेंदा आहिनि। दुनिया हलचल जी बस्ती हिते माण्हू ईंदा वेंदा आहिनि। चार घड़ियूं महिमान रही पर लोग पधारे वेंदा आहिनि। अक्सर माण्हू मत जा मूड़ा ओ पाण न पंहिंजा थींदा आहिनि। अक्सर माण्हू मत जा मूड़ा पाण न पंहिंजा थींदा आहिनि। के माण्हू नस्लनि जी तक़दीर संवारे वेंदा आहिनि। के माण्हू नस्लनि जी तक़दीर संवारे वेंदा आहिनि। अक्सर माण्हू मस्ताननि ते ओ पूरी फतवा ॾींदा आहिनि। अक्सर माण्हू मस्ताननि ते पूरी फतवा ॾींदा आहिनि। के माण्हू अन्न हक़ जी कंद संवारे ॾींदा आहिनि। के माण्हू अन्न हक़ जी कंद संवारे ॾींदा आहिनि। दुनिया हलचल जी बस्ती हिते माण्हू ईंदा वेंदा आहिनि। चार घड़ियूं महिमान रही पर लोग पधारे वेंदा आहिनि। अक्सर माण्हू पौधे ख़ातिर पाण विसारे वेंदा आहिनि। अक्सर माण्हू पौधे ख़ातिर पाण विसारे वेंदा आहिनि। के माण्हू दर बदर के वक़्तु गुज़ारे वेंदा आहिनि। के माण्हू दर बदर के वक़्तु गुज़ारे वेंदा आहिनि। दुनिया हलचल जी बस्ती ओ हिते माण्हू ईंदा वेंदा आहिनि। दुनिया हलचल जी बस्ती हिते माण्हू ईंदा वेंदा आहिनि। चार घड़ियूं महिमान रही पर लोग पधारे वेंदा आहिनि।